जय हनुमान ज्ञान सागर जय कवि राम रामदूत अतुलित बलदामा अंजनी पुत्र पवन सुतनामा महावीर विक्रम बजरंगी बजरङ्गी कुमते के संगी, सुबेसा कानन कुंडल कुंचित केशा आतबज्रपवतदाभि राजे, कादे मुझ जने उसाजे, संकरस्वन के सरी नंदन, तेज प्रताप महाजद बंदन, विद्धावाम बुनी अति चातुर, आमकाज तरिबेको आतुर। प्रभु चरित्र सुनिबे कोरसि रामलशन सीता सूक्ष्मरूप धरिखा वा धरि लङ्क जरावा भीमरूप धरि असुरसहारे रामचन्द्र के कार्यसवारे रायस जीवनीरसुर ल दुपति की ही बहुत बड़ाई तुम मम प्रिय भरतहि सम भाई सहस बदन तुम्हरो जस गावै अस कहि श्रीपति कंठ लगावै सनकादि ब्रह्मादि मुनीसा नारद सहित अहीसा जम कुबेर दिगपाल चहते कवि कोबिद कहि सके कहां ते तुम उप स्वर देव की नाथ राम में आए राज पदवी नाथ तुम्हारा वंद ApiException माना रामकेश्वर पर सब जग जाना युग सहस्त्र जोजन पर भानू लियो ता ही मधुर फल जान प्रभु मुदित साहे मुखमाई

विस्तरावे अंतकाल प्रभु करुणाई जहां जन्म हरि भक्त कहाई पावने अनुमत सेव रस सुख करई संकट कटे मिटे सब पीरा जो सुमरे हनुमत बलबीरा जय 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 मधुमान गुसाई कृपा करहु